हज़रत सैयद सिबगतुल्लाह शाह अवल पहिरियों पागारो तजर धणी रहमतुल्लाह अलैह। अॼु अव्हां जे अॻियां जंहिं हस्ती जो ज़िक्र करणु चाहियां थो उन जो इस्म गिरामी सैयद सिबगतुल्लाह शाह अवल आहे। सिबगतुल्लाह जी माना आहे अल्लाह जो रंग। क़ुरान मजीद में रब जो फरमान आली शान आहे त अल्लाह जो रंग ऐं कंहिंजो रंग अल्लाह जे रंग खां भलो आहे ऐं असां उन जा इबादत गुज़ार आहियूं। अल्लाह जे बाननि ऐं अल्लाह जे इबादत गुज़ारनि लाइ सभ खां भलो रंग अल्लाह जो रंग आहे। उहे ख़ुशबख़्त इंसान आहिनि जेके अल्लाह जे रंग में रंगजी वेंदा आहिनि। सेवती तफ़सीर दरे मंसूर में हज़रत कतादा खां रिवायत आहे त यहूदियुनि में जॾहिं को ॿारु ॼमंदो हुयो त उन्हनि खे पंहिंजे ख़ासि यहूदियुनि वारे रंग में रंगींदा हुआ। नसारनि खे जॾहिं को ॿारु ॼमंदो हुयो त उनखे नसारनि जे ख़ासि रंग में रंगींदा हुआ। पर मुस्लमाननि लाइ अल्लाह जो रंग आहे, उहो इस्लाम आहे। को बि रंग अल्लाह जे रंग इस्लाम खां वधीक न सुहिणो आहे न वधीक पाकीज़ा आहे। ही उहो ई दीन वारो रंग आहे जंहिंसां नूह अलैहिस्सलाम ऐं ॿियनि नबियनि खे मोकिलियो वियो हुयो। उन अल्लाह जे दीन वारे रंग में रंगियल हिकु अज़ीम हस्ती सैयद मोहम्मद सिबगतुल्लाह शाह अवल जी बि हुई, जंहिंजो लक़ब तजर धणी ऐं ख़लीफ़तुल्लाह हुयो, जेके हज़रत सैयद मोहम्मद राशिद रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जा फ़र्ज़ंद दिलबंद ऐं संदन पहिरियां सजादा नशीन ऐं पहिरियां पागारा हुआ। संदन वालिद करीम पंहिंजी हयाती में ई खेनि ख़लीफ़तुल्लाह करे पुकारींदा हुआ। उनजो सबबु ही हुयो त पाण ॾाढा हलम ऐं हया वारा हुआ। उनखां अलावा इल्म ऐं हिकमत वारा हुआ, ज़की ऐं ज़हीन हुआ। पाण जेतोणीकि किन भाइरनि खां नंढा हुआ पर सभिनी मौजूद भाइरनि में वॾा ऐं बातिनी फैज़ ऐं इरशाद में ॿियनि मिड़नी भाइरनि खां फ़ाइक़ हुआ। खेनि हमेशह हिकु सोनहरी तलवार ॿधल हूंदी हुई, जंहिं करे जमायत में सोनहरी धणी पिणु सॾिबा हुआ। संदन विलादत बासादत 1197 हिजरी मुताबिक़ 1782 ईस्वी में थी। तालीम ऐं तरबियत संदन घर में संदन वालिद गिरामी हथां थी। पाण पंहिंजे वालिद माजिद सैयद रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह खां ज़ाहिरी ऐं बातिनी फैज़ हासिल कयाऊं। जो पाण हिकु पासे इल्म बातिनी जा इमाम ऐं पीर तरीक़त थिया त ॿिए पासे ज़ाहिरी इल्मनि जा वॾा आलिम बल्कि इल्म नवाज़ थिया। इल्म हदीस में संदन दर्जो शारहीन हदीस वारो हुयो। वालिद करीम जी ज़ाती तवजा जे नतीजे में पाण इल्म ऐं फ़ज़ल जे आसमान जा रोशन सितारा बणिजी चुकिया। तसौफ़ ऐं शरई मसइलनि में पाण वक़्त जे आलिमनि जा अॻुवाण ऐं सरवाण बणिया। पाण पंहिंजे वालिद जी सीरत जा मुजस्समा हुआ। नंढे हूंदे खां ई संदन वालिद खेनि पाण पढ़ाईंदा हुआ, एसी ताईं जो खेनि सफ़र में बि साण रखंदा हुआ जीअं संदन तालीम में नागो न पवे। पाण किताबनि जा शाइक़ हुआ। उनजो नतीजो इहो निकितो जो संदन कुतुब खाने में नादर ऐं नायाब कलमी किताबनि जो ज़ख़ीरो गॾु थी वियो। संदन तरबियत घर में थी ऐं बातिनी फैज़ बि पंहिंजे वालिद माजिद रोज़े वारे रहबर रहमतुल्लाह अलैह खां हासिल कयाऊं। सलूक जूं मंज़िलूं बि पंहिंजे वालिद ऐं मुर्शिद मरबी जे तरबियत में तय कयाऊं। संदन महफ़िल हमेशह आलिमनि ऐं फ़ाज़िलनि सां सींगारियल हूंदी हुई। हिंदुस्तान जे ॾूरांहें इलाइक़नि जूं केतिरियूं ई शख़्सियतूं संदन आलिमाना ऐं आरिफ़ाना सोबत मां फैज़याब थियूं, जन मां मौलवी मोहम्मद इस्माइल, मौलवी मोहम्मद सालेह वज़ीराबादी ऐं मौलाना अब्दुल क़ुद्दूस सरहंदी क़ाबिल ज़िक्र आहिनि। संदन मुसन्नद नशीनी तां हज़रत पीर मोहम्मद यासीन शाह साणनि इख़्तिलाफ़ कयो, तंहिं करे उन ॻाल्हि जो असरु कुझु अक़ीदतमंदनि ते बि पियो, पर पाण कमाल अक़ुलमंदी ऐं हिकमत अमली सां उन मामले खे सुलझायाऊं। मुसन्नद नशीनी जे मसइले ते ही घराणो ॿिनि हिसनि में तक़सीम थी वियो। पीर साईं सैयद सिबगतुल्लाह शाह फरमायो त मुंहिंजी दिली ख़्वाहिश इहा आहे त मुंहिंजो भाउ मूंखां जुदा न थिए
असीं समूरा गॾिजी दीन इस्लाम जी ख़िदमत कंदा रहूं। पर सैयद यासीन शाह कंहिं बि ॻाल्हि ते राज़ी न थियो। सैयद यासीन शाह मुतालबो कयो त हज़रत पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जे तबरकात मां का शइ मूंखे बि तबरक तौरु ॾियो, जीअं आउं जुदा वञी किथे रहां। तॾहिं हज़रत सैयद सिबकतुल्लाह शाह अवल हिकु झंडो जंहिं ते कलमो शरीफ़ चांदी जे तारुनि सां लिखियलु हो, उहो सैयद यासीन शाह खे ॾिनो। हीउ उहो झंडो हुयो जेको काबुल जे बादशाह ज़मान शाह बिन तैमूर शाह बिन अहमद शाह अब्दाली तयारु कराए हज़रत पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जी ख़िदमत में नज़रानो पेश कयो हुयो। पीर मोहम्मद यासीन शाह उहो झंडो खणी ठला नज़द बाकराणी स्टेशन ज़िले लाड़काणे हलियो वियो ऐं उते मुस्तक़िल सकूनत अख़्तियार कयईं। अहिड़ी रीति राशिदी सिलसिलो ॿिनि हिसनि में विरहाइजी वियो। हज़रत पीर साईं शाह मर्दान शाह रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा हुआ त असां सभु अवल हिकु हुआसीं, पोइ उबैदुल्ला सिंधी अची असांखे हिक ॿिए खां मज़हबी तौरु परे कयो। पागारो लक़ब जो आगाज़ पीर सैयद सिबकतुल्लाह शाह खां थियो। खेनि पग मिली, उन करे खेनि पागारा चयो वियो ऐं पीर मोहम्मद यासीन शाह खे झंडो मिलियो, तंहिं करे खेसि झंडे वारो जे लक़ब सां नवाज़ियो वियो। दरगाह आलिया राशिदिया जा सजादा नशीन पीर पागारो जे लक़ब सां ऐं पीर सैयद मोहम्मद यासीन शाह उन जा जानशीन झंडे वारा पीर जे नाले सां मशहूरु थिया। उन लिहाज़ खां पीर सैयद सिबकतुल्लाह शाह अवल रहमतुल्लाह अलैह पहिरियों पागारो आहे। हुर जमायत केरु आहिनि? हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जे मुरीदनि ऐं मुअतक़दनि खे हुर सॾियो वेंदो आहे। जीअं हज़रत हुर मैदान करबला में सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हा मथां जान निसार कई हुई, ईअं हुर जमायत वारा बि मुर्शिद मथां जान फ़िदा करण लाइ तयारु रहंदा आहिनि। खेनि किताबनि सां नीं हुयो। पीर साईं सिबकतुल्लाह खे हिकु ॾींहुं संदन फ़र्ज़ंद हज़रत सैयद अकबर शाह 3 किताब शरफ़नामा सिकंदर ऐं मुला मिस्कीन कंज़ जो शरह ख़रीद करे अची ॾेखारिया त पाण ॾिसी ॾाढो ख़ुशि थिया। पुछाऊं त किताब केतिरी क़ीमत में मिलिया? साहिबज़ादे अर्ज़ु कयो त सस्ता ख़रीद कया अथमि। पाण फरमायूं, पुट किताब थोरी क़ीमत वारा ख़रीद न कजनि, बल्कि महांगा ख़रीद कजनि त जीअं औलाद में इल्मु बाक़ी रहे। संदन आदत हूंदी हुई त सफ़र तोड़े हिज़र में मौलाना रूम जी मसनवी जो गहरी दिलचस्पी सां मुतालो कंदा रहंदा हुआ ऐं पोइ उन जो तर्जुमो पंहिंजी जमायत खे सम्झाईंदा हुआ। शाइरी बि कयाऊं। साहिबज़ादे जे ज़माने में सिंधी, हिंदी, फ़ारसी ऐं उर्दू में शाइरी कंदा हुआ, मगर पोइ वालिद जी मना फ़रमाइण ते उहो शुगुल तर्क कयाऊं। फ़ारसी में मिस्कीन तख़ल्लुस कमु आणींदा हुआ, पर पोइ उहो साॻियो तख़ल्लुस संदन पोटे सैयद हिज़्बुल्लाह शाह रहमतुल्लाह अलैह कमु आंदो। खेनि जिहाद जो जज़्बो तमामु घणो हुयो, बल्कि पाण जिहाद जा अलम बरदार ऐं मुजाहिद जा सिपह सालार हुआ। पीर साईं जी दरगाह ई जिहाद जो मरकज़ ऐं क़िलो बणी हुई। सिखनि जे ख़िलाफ़ पाण सूर्या मुरीदनि जो लश्कर तयारु कयो हुअऊं। संदन अॻवाणी में सिंध जा केतिरा ई रोशन ख़याल आलिम ऐं मुजाहिद पिणु संदन सॾ ते संदन सथ में शामिलु थिया हुआ। खेनि हमेशह हिकु सोनहरी तलवार ॿधल हूंदी हुई, जंहिं करे पाण जमायत में सोनहरी धणी पिणु सॾिबा हुआ। हज़रत पीर साईं सिबकतुल्लाह रहमतुल्लाह अलैह जे दौर में पंजाब ते सिखनि जो कब्ज़ो थी चुको हुयो ऐं हाणे हू पंहिंजी ताक़त खे उत्तर कश्मीर ऐं पेशावर ऐं ॾखिण ॾांहुं डेरा जात ऐं सिंध ॾांहुं वधण जा मनसूबा सिटी रहिया हुआ। उते मुसलमाननि ते जेके ज़ुल्म थी रहिया हुआ, उन्हनि खां पीर साईं बाख़बर हुआ। खेनि इहो ख़तरो हुयो त सिख सिंध ॾांहुं ज़रूरु वधी ईंदा। मलफूज़ात शरीफ़ मां मालूम थिए थो त उन वक़्तु पीर साहब जिहाद लाइ पको पह पचायो। पाण जेको बि वाइज़ नसीहत कंदा हुआ, उन में जिहाद जूं फ़ज़ीलतूं ज़रूरु बयानु कंदा हुआ। कच्छ ऐं लाड़ जा जेके मुरीद वाइज़ में शामिलु थी न सघंदा हुआ, तन खे वरी जिहाद लाइ तहरीरी दावतनामा मोकिलींदा हुआ। उन ई निस्बत सां अहमद बरेलवी वटनि अची महिमान थियो हुयो।
उहो सिखनि सां विहण लाइ जॾहिं हितां रवानो थियो त पंहिंजा अहल बैत बि हिते रहाए पोइ अॻिते रवानो थियो हुयो। पाण हुन सां घणी माली मावनत बि कई हुआऊं।